जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ट्रू एंड रियल यूट्यूब चैनल को जोठिकी आपण माने केवल सत आउ बड़ लेटेस्ट अपडेट पाई परिबे। आउ आजिर सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट है एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ कि आज ठारू नहीं आसंता 2 दिन तामाने आज आसंता काली एवं परदिन आम ओडिशार अधिकांश जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा में वर्षा हो। किछि जिला मानक वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अधिक अच्छी। आग को पुणी एक नुआ स्पेल वर्षा आसंता 2 दिन मध्य आरंभ हो। तो कौ जिला मानक आसंता 3 दिन पर्यंत केते प्रबल वर्षा हो, कौ जिला मानक वर्षा सहित लाइटनिंग स्ट्राइक बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अधिक अच्छी। ए सब को जानापी निश्चित भिडियो टी शेष पर्यंत देखूँ। नुआकरी आसी आज चैनल को सब्सक्राइब करके पाखे आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु। आपण मानक जिला मानक आपण मानक एरिया मानक लघुचाप वर्षा रिलेटेड सब प्रकार लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुँच जिवो। सेमिति भल पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेवे। डेरी न करी आरंभ करबा कोन आपण माने समस्त जेमिति देखिबा पई पाउथबे। गत गोटे सप्ताह पूर्व मु आपण मानक कहितले कि गत काली पाखरु वर्षा आरंभ हो। सेम से आपण माने देखिबा पई पाउथबे। गत काली पूर्व दिन राति पाखर नहीं कि गत काली दिन सारा आम ओडिशा रे अधिकांश जिला मानक तुहा तुहा वर्षा होती। आज भी किसी जिला मानक कोहला पाख करने सहित हल्का झिपिझिपि वर्षा होउची। आज राति पाखर किसी जिला मानक वर्षार परिमाण वृद्धि पाइब। वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अधिक अच्छी। किसी जिला मानक ठाए ठाए प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। आसंता 24 घंटा मध्य पुणी आसंता काली संध्या पाखर राति मध्य किसी जिला मानक प्रबल वर्षा सेचिबो। काहेकि ना सी सरफेस रे एक सिस्टम क्रिएट होगा जाउची, जहाँकि एक ट्रप लाइन माध्यम आंध्र उपकूल पाखर नहीं राजस्थान पर्यंत व्यापार संभावना अच्छी। जार प्रभाव टी आम ओडिशा पर सबुठारु अधिक रहिबो। जेमिति उत्तर पश्चिम बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचाप जहाँकि वेलमार्क लो रे परिणत हैला, किंतु आम ओडिशा ठारु अधिक प्रभाव रहिला झारखंड उपरे। सेमिति ए ट्रप लाइन रा प्रभाव आंध्र तेलंगाना ठारु आम ओडिशा पर एहार प्रभाव टी अधिक रहि पारे। जहाँ किछि वेदर फोरकास्ट मॉडल रा एनालिसिस रू जाना पड़ुची कि आम ओडिशा रे आसंता 2 दिन पर्यंत प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा किछि जिला मानक अल्प किछि समय पई हबो। परदिन मध्य किछि जिला मानक भल वर्षा हेबो। आ किछि जिला मानक खराब वर्षार खेल देखा पाई मिलिबो। आ एई जो वर्षा होउची ना मौसुम वायु जनित वर्षा, ना लघुचाप जनित वर्षा, ना कालबैशाखी जनित वर्षा। ए वर्षा स्वतंत्र अलगा, कारण मौसुम वायु एपर्यंत सक्रिय हेई नाही किंबा लघुचाप कौन सिस्टम क्रिएट हेई नाही। ट्रप लाइन सृष्टि होबार प्रभाव स्वरूप ए वर्षा आमको देखा मिल। छड़ा गत काली जो वर्षा किछि जिला मानक हेवी रेनफॉल होती, जार प्रभाव में किछि जिला मानक स्वाभाविक ठार जो नियंटिया वर्षा थिला हल्का किछि वाटर रिकवरी होती। सेमिति आसंता 2 दिन पर्यंत एमती जदि ठाए ठाए वर्षा है ताहले किछि जिला मानक वाटर रिकवरी करिबारे, कारण पाखापाखि अधा जिला बा 14टी पाखापाखि जिला मानक वर्तमान नियंटिया वर्षा देखा मिलूँ बा स्वाभाविक ठार वर्षार परिमाण कम मात्रा रही। सतर्क सूचना ये जारी कि वर्षा सहित लाइटनिंग स्ट्राइक बा बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी। से आपण मैंने बिजुली वज्रपात समय घर बाहर को बाहर ना। जदि कौन कारणवश घर बाहर आपण मैंने अच्छी ताहले गछ मूल दयाकोरी रहिबे नाही, सुरक्षित स्थान में रहिबे किंबा मोटा छात थिबा घर तले रहिबे। आगो को अगस्त 15 पाखापाखि मौसुम वायु सक्रिय होबार संभावना अच्छी। आईएमडी जहाँ बर्तमान किछि कहूची कि अगस्त शेष सेप्टेम्बर मासरे खूब प्रबल वर्षा आम ओडिशा रे हेबो। अत्यधिक प्रबल वर्षा हेबो, बन्या हला भलिया वर्षा हेबो। ओके, तो से वर्षार कौन फलप्रद सेते मात्रा रे मिलिबो नाही, किछि मात्रा रे मिलिबो किंतु सेते मात्रा रे मिलिबो नाही। किंतु असुविधा या हेबो कि बन्या परिस्थिति मध्य सृष्टि हो पारे, वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति सृष्टि हो पारे। आ नदी गुड़िकर जलस्तर जदि विपद संकेत उपर को उठिला ताहले किछि डैम गुड़िकर गेट मध्य खोला जिबार संभावना अछि, जहाँकि हठात बन्या परिस्थिति आम ओडिशार अधिकांश जिला मानक देखा जिवो। तो तेणुक वर्षा यही वर्तमान ही आवश्यक पड़ुछि, जोथि कि कृषि कार्य सुचारू रूपे चली परिबो। तो तेणुक आम आशा करिबा कि एई ट्रप लाइन प्रभाव रे आम ओडिशार किछि जिला मानक भल वर्षा हेउ। जो जिला गुड़िक भल वर्षा होबार संभावना अछि से सब जिला गुड़िक हैला मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, कटक, खोर्धा, पुरी, नयागढ़, गजपति, गंजाम, सुंदरगढ़, केन्दुझर, ता सहित अनुगुल, ढेंकानाल, बौद्ध, बलांगीर, नुआपड़ा, संबलपुर, झारसुगुड़ा, अनुगुल, ढेंकानाल, कोरापुट, मालकानगिरी, रायगड़ा, कंधमाल, कलाहांडी, गजपति, गंजाम ए सब जिला मानक आगामी 2 दिन पर्यंत भल वर्षा होबार संभावना अछि। एथि मध्यरु किछि जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा होबार यथेष्ट अधिक संभावना। किछि जिला मानक खरा टाण करिवो, तापर भी मझिरे मझिरे वर्षा जोरदार हम से निहाती सजग थे। आपण मान एरिया मानक वर्तमान पाणीपागर सूचना कौन अच्छी, गुड़ुगुड़ी गरम प्रभाव अधिक अच्छी
कि कोहला पाग करिछि कि झिपिझिपि वर्षा होछि कि वर्षार परिमाण अधिक अछि जहाँ भी किछि अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु वीडियो भल लागिथिले समस्तक पाखको शेयर करंतु एमिति वर्षा बन्या बात्या जनित सबठारु फास्ट और लेटेस्ट अपडेट आपण मानक एरिया मानक मध्ये पाइबा पई चाहुतले चैनल सहित जड़ित रहंतु जो माने भी एपर्यंत चैनल टी को सब्सक्राइब करि नथिबे निहाती चैनल टी को सब्सक्राइब करिके पाखरे आसितबा घंटी दबाइके ऑल करि दियंतु केबे केबे चैनल आपनकर काम रे आसी पारे आ जदि चैनल टी को सब्सक्राइब करिवे ताहाले पाखरे तिबा घंटी बा बेल आइकन को दबाइबा पई जमारो भूलिबे नाही शेष जाय वीडियो टी को देखिबा पई आपण समस्तक पुणी थरे बहुत बहुत धन्यवाद जय जगन्नाथ वंदे मातरम।